एक नंढी कविता जेका हे पेरो असां चवंदा आहियूं पेरनि जे निशाननि खे सिंधीअ में त जेका नई टही वारा आहिनि असांजा सीनियर राइटर्स त उहे सम्झी सघंदा आहिनि लफ़्ज़ खे पेरो पेरनि जे निशान खे चवंदा आहिनि। ऊंदाई रात जे सन्नाटे में ऊंदाई रात जे सन्नाटे में हल्की स्ट्रीट लाइट जे रोशनी में को मुंहिंजो पेरो खणी वधंदो रहियो। ऊंदाई रात जे सन्नाटे में हल्की स्ट्रीट लाइट जे रोशनी में को मुंहिंजो पेरो खणी वधंदो रहियो। कंध वराए मुड़ी ॾिसण जी जुरत वई जिस्म मां छॾाइजी। अणे ॾिठल वारदातुनि शांति दिलि जे सागर में कई उथल पुथल। विख वधाइण जी कोशिश कदमनि सां साथ निभाइण लाइ जॾहिं कढी बीठी पिड़ ढोंग करे दिलि ॿधी पेरो खणण वारे खां पुछण लॻसि सबबु तूं मुंहिंजो पेरो छो खणी रहियो आहीं। ढोंग करे दिलि ॿधी पेरो खणण वारे खां पुछण लॻसि सबबु तूं मुंहिंजो पेरो छो खणी रहियो आहीं। जवाबु ॿुधंदे ई पंहिंजो पाण ते थी वियसि शर्मसार। मुर्की हुन वराणियो तो ऐं मूं हिक ॿिए जो पेरो खणण जो तो ऐं मूं हिक ॿिए जो पेरो खणण जो हिन ज़िंदगीअ में कयो अहद आहे। मां आहियां तुंहिंजो पाछोलो मां आहियां तुंहिंजो पाछोलो। महिरबानी ऐं सदाईं